दव पैरी होरमा कुँड़ुख़ारिन। तो नाम पुथी एरा लक्कत कुँड़ुख़ कत्था कत्थपंडी गही कुन्दुरना अरा परदना। तो इदिन टूड़का रअदस प्रोफेसर महेश भगतस। तो ई पुथी ती नाम और भी पाठ ईरकत ले होचकर रहचकत, ने मल ईरका रअदर, अबड़र पिछला वीडियो नू काला की एरके ले होके। तो नाम इन्ना एरोत, नाम इन्ना एरोत कुँड़ुख़ कत्थडंडी। इया कुँड़ुख़ कत्थडंडी एकासे लिखचका रई और ई कुँड़ुख़ कत्थडंडी एन्दरन बअनर अदिन नाम इन्ना अख़ना गही चिहुट ननोत। तो नम्है पुरखर नू एकासे बाचका रई, एकना दिम तोखना कत्था दिम डंडी। नम्है कुँड़ुख़र गही इदिम हकी, नाम एकना दिम तोखना कत्था दिम डंडी। एरदत इदिन ओरे नन्दत, कुँड़ुख़र गही ई ख़ेख़ेल नू खेड्ड उइना दिम तोखना अरा कछनखरना दिम डंडी तली। मानिम ई कुँड़ुख़ कत्थडंडी ती परकला बेसे दह दह मनी काली का कुँड़ुख़ डंडी अरा कत्थडंडी कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन बेड़ा तिम आर गही जिया कया नू रहचकी बसचकी रई। चाड़ रई इदिन ख़ोंड़आर टूड़ना अरा कत्थपंडी गही मुठन चीना। तो नम्है कुँड़ुख़र गही सिरजन बिरजन ती दिम नम्है कुँड़ुख़ डंडी पूरा बिड़रकी रई। मुन्द एरदत कत्थडंडी तंगआ सुर्रा मानेन अम्बर की नन्ना माने तिंगी। एकासे का बर्फ एंगन गर्मी चिई। मैथ्यू आर्नल्डस गही बाचका लेखा, "Poetry is the criticism of life." Wordsworth गही बाचका लेखा, "Poetry is animation recollected in tranquillity." विश्वनाथस गही बाचका लेखा, वाक्य रसात्मक काव्य इदा राशि ती निंदका बकपुन दिम कत्थडंडी तली। तो इबड़र गही बाचका इबड़र लेखा दिम ई डंडी तली। मुन्द एरदत कुँड़ुख़ कत्थपंडी नू कत्थडंडी गही कुन्दुरना अरा सिरजन 1940 ईस्वी चान अबड़ा ती बीच बीनको नामे चंदो अतख़ा कागद ती ओरे मनी। तो एका ईस्वी चान ती ओरे मनी नम्है कुँड़ुख़ कत्थडंडी, तो 1940 ईस्वी चान ती ओरे मनी। बीच बीनको चंदो अतख़ा कागद गही निमरूस इग्नेस बेकस रहचस। तो बीच बीनको कागद गही हन्नी बीड़ुस ने रहचा, तो इग्नेस बेकस। एका ईस्वी चान नू इबड़ा हन्नी बीड़रकी रई, तो 1940 ईस्वी चान नू। मुन्द एरदत, जो चंदो उरखा दरा केरका कोहाँ लड़ाई बीरी ई अतख़ा तेबरा केरा। बीच बीनको चंदो अतख़ा कागद नू दौले कुजूरस अरा जस्टिन एक्कस तंगआ जिया ता उपकारका कत्थन कत्थडंडी गही कड़ी नू हेचर। कुँड़ुख़ कत्थडंडी नू कत्थडंडी टूड़ना बचना मझी परिया ती ओरे मंजकी रई। तो कुँड़ुख़ गही परिया नू कुँड़ुख़ कत्थडंडी नम्है मझी परिया ती ओरे मंजकी रई। दौले कुजूरस गही पाड़का अरा टूड़का कत्थडंडी गही नमूद। तो इसन कुछ दौले कुजूरस गही हनी पाड़का डंडी कुछ नमूद रई इसन। तो ई डंडिन एरदत, डंडी एन्देर बअना गही चिहुट नंजकी रई। ई दया मंजा नम्है नलख तुलेम, मतलब इसन एन्ने मंजा ईद नम्है नलख तुलेम, नन्ना दया मनो नम्है नलख तुलेम, नन्ना एन्दराम भी मनो अद नाम एकासे नलख ननोत अन्नेम मनो, दव दसा मनो नम्है नलख तुलेम, अगर बढ़िया दसा भी मनो तो आद नम्है नलख तुलेम मनो, एन्दराम हूँ मनो आद नम्है नंजकर तुलेम मनो। तो नम्है एन्दराम भी नलख गुट्ठी मनो तो आद नम्है नंजका तुलेम मनो, नाम दोसरर मइय्याँ आसरा एरोत अदि करे मल मनो। मुन्द एरदत, एन्नेम जस्टिन एक्कस गही पाड़का अरा टूड़का कत्थडंडी गही भी नमूद रई। जस्टिन एक्कस गही, जस्टिन एक्कस एन्देर बाचकादस, नेर्रे परमी मंदर रई, यानी नेर्रे परमी होले दवाई बिरो रई। आलर उज्जा ओंगनर, नेर्रे गुट्ठी परमो होले अदिही मंदर बिरो रई, आलर उज्जा ओंगनर। गरीबर परमोर मंदर मल्ला, गरीबर परमोर ले मंदर मल्ला, दवाई बिरो मल्ला, ने हूँ बचवा पोलनर। यानी इबड़र परमोर ले दवाई बिरो मल्ला, ने हूँ बचवा पोलनर। एन्ने बाचका रअदस। मुन्द एरदत, 1949 ईस्वी चान नू बोलता नामे चंदो अतख़ा कागद आह्लाद तिर्कीस गही निमराचका नू हूँ अकय दव दव एम्बा सारना लेखा कत्थडंडी टूड़रा। इन्नु दवले कुजूरस गही पाड़का अरा टूड़का कत्थडंडी गही नमूद। इसन दवले कुजूरस गही पाड़का कत्थडंडी गही कुछ नमूद रई। रड़ा लगिया अखड़ा जुड़ी गने भेज्जा बेचना ती। सवंग ती उंखर, खुर्जी ती उंखर, बोड़े ती उंखर। जियन बेड़हा कमार की खरा रिरियारा लगियर। तागरा बरंडो अरगिया बदाली ऊखा मंजा। मुर्रिया चाड़िया बजर खतरा कुँड़ुखरिन छिती छान नंजा। तो ई कत्थडंडी और ओन बार बचके लौके, ताकि इया और बढ़िया से नमा गे समझ नू चिलवरो। नम मुन्द एरदत आगे। जोक चंदो खोखा बोलता गही नामे बदलारा, दरा धुमकुड़िया नामे पिंजरा। अंतले 1950 ईस्वी चान ती धुमकुड़िया चंदो अतखा कागद उरखा हेलरा। तो धुमकुड़िया चंदो अतखा कागद एका ईस्वी चान ती उरखा हेलरा? 1950 ईस्वी चान ती। धुमकुड़िया चंदो अतखा कागद अहलाद तिर्कीस गही एकनुम कुन्द्रा दरा परदिया उसगिया। 1952 ईस्वी चान गुट्ठी उरखा तले ईद हूँ तेबरा केरा। नमूद गे जोक कत्थडंडी। अक्कुन इसन दवले कुजूरस गही नमूद गे कुछ जोक कत्थडंडी रई। इदिन एरदत। कोहाँ कोहाँ कत्था मंजा, ख़ेख़ेल हिलो डोलो मंजा, मुन्दा अबड़ा तिंका खंजपा एखो नमा गे मंजा। तो इसन एन्देर बआ, कोहाँ कोहाँ कत्था मंजा, ख़ेख़ेल हिलो डोलो मंजा, अबड़ा तिंका खंजपा कहाँ नमा गे मंजा, एन्ने बअर की बाचकादस। मुन्द एरदत, मुन्द एरदत इसन अलोइस कुजूरस गही कुछ नमूद कत्थडंडी रई। इदिन एरदत इसन, अयंग ही कत्था ती कालोत बिड़दो नाम, अयंग ही बाना ती कालोत बिड़दो नाम। जनम जुगे गेम मनो टुअर नाम, जनम जुगे मनो टपर नाम। एन्ने अयंग कत्थन नाम अम्बोत होले, एन्ने मनोत कालोत, टुअर टपर मनोत कालोत, एन्ने बआ गे इसन चिहुट नंजकरदस। मुन्द एरदत, कुँड़ुख़ कत्थडंडी कमना टूड़ना अरा परदना नू पंडित आयता उराँवस गही हूँ अकय कोहाँ अरा मेच्छा ख़ेक्खा रई। ईस गही पाड़का अरा टूड़का कत्थडंडी आना आदि अरा सिरा सिता नाल कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे कोहाँ भेंट दिम तली। तो इसन नमा गे इदिन नमा गे मेद्दो नू ओक्ताना गे इसन चाड़ रई। इसन एन्देर बाचकी रई, एक बार फिर पढ़ा के मेन्ता चेरकदन। कुँड़ुख़ कत्थडंडी कमना टूड़ना अरा परदना नू पंडित आयता उराँवस गही हूँ अकय कोहाँ अरा मेच्छा ख़ेक्खा रई। तो ई पंडित आयता उराँवस की भी अकय कोहाँ अरा मेच्छा हनी ख़ेक्खा रई। एन्ने नम्है हनी बिड़ना नू हनी मिनी का ईस गही पाड़का अरा टूड़का कत्थडंडी आना आदि अरा सिरा सिता नाल कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे कोहाँ भेंट हकी। तो आना आदि अरा सिरा सिता नाल ने टूड़की रई, तो इदिन पंडित आयता उराँवस टूड़का रअदस। तो इदिन याद उइना रई नमा गे। कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे कोहाँ भेंट दिम तली, ईस गही कुँड़ुख़ ख़ोंड़हा गे चिच्चका कोहाँ भेंट तली। आना आदि अरा सिरा सिता नाल कुँड़ुख़ कत्थडंडी बिनती गही ओहमा माने बक गही चाजना, कड़ी गही मेल जोल अरा अदी गही कत्थन एका बीरी रागे नू पाड़नर आ बीरी लग्गी का बुका दिम नुकरआ लगी। तो नमा गे अक्कुन कुँड़ुख़त नू एकासे आना आदि रई, जैसे नाम अक्कुन जना गने एकासे पाड़दत अन्नेम नम्है धर्मेसिन ओहमा पाड़ा गे नाम आना आदि पाड़दत। तो पाड़दत। मुन्द एरदत, 1950 ईस्वी चान ता दवले कुजूरस गही पाड़का अरा टूड़का मुन्ता पूंप झुम्पा कुँड़ुख़ कत्थडंडी पहटा नू सौंसे कत्थडंडी पुथी गही मुट्ठन नू बरचा। तो इसन दवले कुजूरस गही पाड़का 1950 ईस्वी चान नू मुन्ता पूंप झुम्पा बरचा। तो इदिन भी नमा गे हनी जिया नू उइना रई। मुन्ता पूंप झुम्पा पुथी एका ईस्वी चान नू बरचा, तो ईद 1950 ईस्वी चान नू बरचा। पाड़ुस दवले कुजूरस मुन्ता पूंप झुम्पा कुँड़ुख़ कत्थडंडी पुथी नू लोला चोन्हा कत्थन तीनी रासी ती चोर्रा बोर्रा निंदका तंग्है जिया उल्टा उड़तुरना नाड़ी तम्मना लेखा कत्थन जोड़ी पिल्लो गही तुंगुल नू पाड़का अरा टूड़का रअदस। तो दवले हनी इसन दवले कुजुरस गही कुछ नमुद डंडी रई, अदिन नाम एरदत। नुकुरका खोपन ती उरखर बरचकी, एंग्है उज्जनन ओन्टे बटकी कमचकी। अइय्या पाड़की नलकी बीचकी, अक्कु ता तीन्ना तुंगल ती इज्जकी। और इसन मुन्द रई, मुन्द भारे बादस, इसके बाद बादस आस। लोला ओनका एन निंगन जझू झरिया, झक्खू झरिया बुझुरकन, निसबारकन अक्कु अरा बिड़ना चमचम निंगन अक्कन। निंग्है लोला जुड़ी पेलो झरा लेखा रहचा, उंगुड़ धरचकी रहचा, एकसन बोंगा केरा। तो एन्ने दव दव डंडी टूड़का रअदस, ने टूड़की रई इदिन तो दवले कुजूरस। और एका हनी पुथी नू तो मुन्ता पूँप झुम्पा पुथी नू, मुन्ता पूँप झुम्पा पुथी नू एवंदा गोटंग डंडी रई, एन्ने भी नम्है हनी बिड़ना नू मिनी तो इय्या 2660 गोटंग डंडी रई। इदिन भी जियन नू याद उइना ले होना रई, मेद्दो नू ओक्ताना ले होना रई। मुन्द एरदत। एन्नेम कुँड़ुख़ कत्थ डंडी तंगआ परदना डहरे नू परदनुम केरा दरा पाड़ुर हूँ आपा पुरती तंगआ घोख अरा सवंग ती टूड़नुम केरर। 1986 ईस्वी चान नू प्रोफेसर इंद्रजीत उराँवस गही पुना खोर कत्थ डंडी टूड़र खोड़हा मझी बीड़रा। 1988 ईस्वी चान नू प्रोफेसर बसंती कुमारी कुजूर दव बिल्ली टूड़चा। एका ईस्वी चान नू तो 1988 ईस्वी चान नू, इदिन भी याद उइना रई, बसंती कुमारी कुजूर दव बिल्ली पुथी टूड़चा। फिर 1990 ईस्वी चान नू कुँड़ुख़ भाषा प्राध्यापक साहित्य परिषद राँची ओरे ती कत्थ खोर बीड़चा। 1995 ईस्वी चान नू फाल ब्यूनस मिंजस गही कुँड़ुख़ हासबासी उरखा। 2002 ईस्वी चान नू दवले कुजूरस गही मुन्ता पूँप झुम्पा कत्थ डंडी पुथी खोड़हा मझी और ओंगोन पुना किचरी कुरर उरखा। तो और ओंगोन एवंदा ईस्वी चान नू उरखिया, तो 2002 ईस्वी चान नू उरखिया। 2002 ईस्वी चान नू डॉक्टर नारायण उराँवस गही चिंचो डंडी अरा खीरी उरखा, 2002 ईस्वी चान नू। मुन्द एरदत। 2005 ईस्वी चान नू डॉक्टर फंसिका कुजूर गही कुँड़ुख़ की अनगुंज बीड़रा। 2008 ईस्वी चान नू गोपाल उराँवस गही खोर लड़ंग, डॉक्टर शांति खलको गही पुना डहरे अरा डॉक्टर फंसिका कुजूर गही बरचा ओन्टे रंप चिप्परा। तो इबड़द एका ईस्वी चान नू मंजा, तो 2008 ईस्वी चान नू। मुन्द एरदत। 2009 ईस्वी चान नू महली लियोनस तिर्कीस गही सिलगाई नामे ती कत्थ डंडी पुथी उरखा। तो सिलगाई नामे ती एका ईस्वी चान नू कत्थ डंडी पुथी उरखा, तो ईद 2009 ईस्वी चान नू। इदिन याद उइना रई, और ईद नेखा रहचा तो, नेखा टूड़का रहचा तो महली लियोनस तिर्कीस गही। ईद हूँ बिड़ना नू मिनी। 2010 ईस्वी चान नू डॉक्टर शांति खलको गही कुँड़ुख़ सिखिरना डंडी, डॉक्टर नारायण भक्तस गही पुरखा डहरे और पुरखा कत्थ डंडी, एंड़ गोटंग कत्थ डंडी पुथी बीड़रा। एन्नेम डॉक्टर फंसिका कुजूर गही झारखंड और नजर कत्थ डंडी चिप्परा। तो ईद एका ईस्वी चान नू ईद मंजा, तो ईद 2010 ईस्वी चान नू मंजा। मुन्द एरदत। अक्कु गा कुँड़ुख़ कत्थ डंडी बरने बरन गही टूड़रा लगी, दरा टूड़ुर पाड़ुर गही सवंग हूँ परदनुम काला लगी। कुँड़ुख़ कत्थ डंडी गही परदना नू सरना फूल, सिनगी दई, इंजरआ, नाम कुँड़ुख़त, कुँड़ुख़ कत्था, बीड़रा, बकपुन, सौंसे ख़ेख़ेल ता कुँड़ुख़ कत्था, टिंको बोंको अरा निसान और कुँड़ुख़ बाओत चंदो अतख़ा कागद गुट्ठी हूँ अकय सहाड़ा नंजकी रई। तो अक्कुन कुँड़ुख़ कत्था नू इबड़ा कत्थ पंडी गुट्ठी और कुँड़ुख़ कत्था गुट्ठी बीड़रा दरा नम्है अक्कुन कुँड़ुख़ कत्था नू अकय सहाड़ा नंजकी रई। लेकिन फिर भी नमा गे और भी अक्कुन कुँड़ुख़ पुथी गुट्ठी टूड़ना रई, ताकि नम्है कुँड़ुख़र और इबड़न पढ़ा गे, टूड़ा बचा गे ज्यादा रिझ उइयोर। इसन संदर्भ सूची एरदत। संताल साहित्य के उद्भव एवं विकास ने टूड़की रई, डॉक्टर के.सी. टुडू। दूसरा नंबर, धुमकुड़िया चंदो अतख़ा कागद नेखा टूड़का की ने ओथरकी रई, तो आह्लाद तिर्कीस। और तीसरा नंबर, साहित्य लोचन सिद्धांत और अध्ययन, डॉक्टर सीताराम दीन। तो नाम इन्ना ई कुँड़ुख़ कत्थडंडी अख़ना गही चिहुट नना लक्कत, ई एन्देर एन्देर मनी, एन्देर मल मनी अदिन। तो इदिन कम से कम दो तीन बार एरा लेवा, ताकि दव से समझ नू बरओ। और अरा लास्ट नू वीडियो लाइक ननके चिके, ताकि एंगा ई लेखे दे मोटिवेशन ख़क्खरकी रओ। लाइक नन्दर ले एंगा मोटिवेशन ख़क्खरी और एंगा लग्गी का हाँ एंगा संगी बगर एंगा वीडियो पसंद नना हेलरनर और एन ई लेखा दिम वीडियो सजा चितारदन। होरमारिन इन्ना दव उल्ला।